हुरमी पद्दा पद्दा नू धर्म गही स्कूल सारना एड़पा खोलरो, सारना एड़पा खोलरो, सारना एड़पा खोलरो। अन्ने बाबा चितरंजन उराँव धर्म गुरुस गही अगुवाई ती हुरमी पद्दा पद्दा नू धर्म गही स्कूल सारना एड़पा खोलरो, सारना एड़पा खोलरो, सारना एड़पा खोलरो। दगे जय धरम। बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना नम्है समाज, समाज ती और धर्म ती बिखराव और भटकाव के रस्तन केरका रहचर। इन्ना बहुत ही दौले भाव से, बहुत सुंदर तरीका से इन्ना अवधेश पहान बाबस गही अगुवाई नू और पद्दन ता बहुत ही विशेष विशेष आलर गही अगुवाई नू संगे संगे सतमार्गदर्शक चितरंजन उराँव यानी कि एंग्है अगुवाई नू इन्ना परियागो बगीचा टोला पद्दा गही धरती नू इन्ना घर वापसी, यानी ईर 100 साल पहले ही दूसरा धर्म तर केरका रहचर, इन्ना घर वापसी मना लगी रई बिमल मिंज और जयमंती मिंज। तो ईर वापसी मना लगी, ईर वापसी बहुत ही सुंदर तरीका से स्वागत ननर की, प्रचार की, मान सम्मान से वापसी मना लगी रई। अवधेश पहान बाबस गही अगुवाई नू और निंग्है एन्देर नामे साहब? प्रभु धर्म बाबस गही अगुवाई नू और संगे संगे जितना भी मइय्याँ गरन होरमर परिछा गे तैयार मंजका कानर, अक्कुन परिछा काला लगदम, तो एकासे एकासे ईरिन सम्मान और मान सम्मान के साथ वापसी मना लगी अदिन ई वीडियो नू एरके और समझरके और नम्है समाज नू भटकाव और बिखराव रई अदी गही ठहराव नना गे आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा लगातार काम नना लगी रई। नीम एरके और नाम होरमत मिलजुल के प्राकृतिक ही स्वभाव और प्राकृतिक ही नियम सिद्धांत के अनुसार सहज भाव से नम्है होरमारिन किर्ताना गे नाम प्रयास ननोत। जय धरम, जय धरम, जय धरम। आयोन हूँ तेंगा बेद्दालदन, बहुत ही खुशी कत्था रई कि आयो निंग्है एन्दरा नामे कओ? जयमंती। जयमंती। अच्छा, नीन तेंगा आयो कि एवंदा साल लगभग नीम पहले मिशन धरम नू केरका रहचकर और इन्ना वापसी नना लगदर? अब को दिन जन तो लंबा अब मतलब 100 साल ती हूँ बग्गे मंजा होतन बा? हाँ, तो हाँ, 100 साल। हाँ, मंजा, हाँ, मंजा। मंजा साल। तब बस ईतंग अज्जस मिशन मंजा। ओहो, मतलब, हाँ, 100 साल। और नीन बिमल मइय्याँ तेंगा, लगभग कुछ याद रई, एवंदा साल? ता बारे तरा हमर रहचकन एन्ते। हाँ, ये ही मारा, मारा। मतलब 100 साल ती बग्गे मंजा होतन। हाँ। तो इन्ना बहुत खुशी लग्गा लगी निंगा गे? एकासे लग्गा लगी निंगा गे? हाँ, खुशी लग्गा। निंगा ना मतलब स्वेच्छा से नना लगदी, अपन इच्छा से? हाँ, अपन इच्छा से नना लगदी। अच्छा, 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 अच्छा। और नीन तेंगा? एन अपन इच्छा से ननादन। हाँ, हाँ। तो एकासे विचार बंचा निंगा कि कुछ पद्दा वाला दबाव डालचर या निंगा मला दबाव तो नहीं और का डाला, एंगा पूरा खानदान दिम कुँड़ुख़ दिम हिकनर। हाँ, हाँ, हाँ। तो एनहू सोचकन के एनहू बंदन अब। ओहो। मतलब ई रखना बलना दूसरा धरम नना धरम केरका रहचर लेकिन इन्ना समझरर कि सचमुच एंग्है धरम बहुत कोहा और महान धार्मिक, अपना धर्म नू वापसी मंजर, ईर गही नामे तुरंगुन नाम बहुत बढ़िया से ताली खड़को चो। ई पद्दा ही मला पूरा सरना परिवार खुश मनो। और एन जो इन्ना नन्ना नन्ना धरम तरा केरका रअनर आरिन होरमारिन बआ चाहोन कि अपन ख़ोंड़हान अपना धर्म समझना की जरूरत रई। इन्ना नम्है धरम बहुत ही बेहतर और बहुत ही सुंदर रईस, फिर भी नाम एन्देर गड़बड़ारआ लगदत, अदी चिंतन मंथन नना की जरूरत रई। इन्ना नम्है खुद की भाषा रई, इन्ना नम्है खुद की धरम रई, इन्ना संस्कृति रई, नम्है पड़हा व्यवस्था रई, और हुरमी चीज नम्है नाच गान दूसरर ती जुदम और खुदम रई, मतलब अलगेम रई और बहुत ही सुंदर रई। एकसन ती नाम गड़बड़ारआ लगदत कि नाम इन्ना नन्ना नन्ना धरम तरा कालर की नाम बिखराव और भटकाव नू चलरअर की नम्है समाजन एकदम बिल्कुल कमजोर नंजका चिचका। तो लगे और हमारे भी इन्नन ता वीडियो ने एरके प्रेरित मनके और अपन धरम, अपना समाजन, प्राकृतिक ही स्वभाव, प्राकृतिक ही माला और पहान अवधेश बाबस गही अगुवाई नू इन्ना ईर गही झंडा चिअर की वापसी मना लगी रई। अक्कुन बढ़िया से ईरिन खेड्डे गुट्ठी नोड़ार की बढ़िया से ईरिन स्वागत ननर की एड़पा गुट्ठी अंड़सतोम और बढ़िया से ईर गही एड़पा नू सरना झंडा गड़ी भी मनो। अदिक बाद नू और भी प्रक्रिया रई अदिन होरमा पद्दन ता नायक पुजार होरमा मिलर की इदिगी और भी विधि विधान रई अदिन ननोत, है ना? जय चाला। जय चाला। अक्कुन सहज भाव से ईर गही स्वागत ननर की, हल्दी अम्मा गने, मतलब ईर खेड्डे गुट्ठी नोड़र की बढ़िया से अक्कुन एम जो नम्है सिरासीता सृष्टि स्थल रई, अम्मे रई, आ अम्मे गने अक्कुन होरमम मिलरार की रे, मतलब शुद्धिकरण लगदम और पहले तो जो नम्है, जो रहचा शुद्धिकरण आद मना चुक्की रई, लेकिन सहज भाव से और भी बहुत सुंदर और अच्छा माहौल और बहुत ही अच्छा लग्गा गे। इस तरह से अक्कुन सिरासीता अम्मे नम्है सृष्टि स्थल के, आ अम्मे गने अक्कुन होरमम ईरिन अम्म ओन्तार की शुद्धि नना लगदम पहान अवधेश धरम बाबस गही अगुवाई नू। लगे जय चाला, जय चाला, जय सत धर्मेस, एम इन्ना निंग्है अर्जी बिनती ननर की एम जयमंती धरम आयोन और बिमल धरम बाबासिन एम नम्है, एम्है धरम नू, समाज नू, खोड़हा नू, प्रेम भाव से निंग्है शक्ति अम्मे सृष्टि स्थल गही अम्मे गने अम्मे चिअर की, ओन्तार की, वापसी नना लगदम, पत्तर की और आशीर्वाद चिके। जय सिरासीता, जय चाला, जय सत धर्मेस, जय चाला, जय चाला। तगा दिन पाड़ा सकदर गुन, धन्यवाद। चइल बरचा, चइल बरचा, नम्है। तो ई लेखा अक्कुन बढ़िया से उदारीकरण मंजा, शुद्धिकरण मनर की अक्कुन ईर गही जो एड़पा चाली नू सरना झंडा रई, प्राकृतिक नम्है स्वभाव के अनुसार ताक आलगी गोट्टे दुनिया नू आ झंडा गड़िये कुन चाली नू मनो। तो नीन तेंगा बाबू, इन्नन ती ई धरम, सरना धरम नीन स्वीकार नन्दय? हाँ। और नीन आयो तेंगाय? हाँ बाबू, स्वीकार। स्वीकार नन्दी मला? और इन्नन ती सरना धरम मनो नीन? हाँ। और एकासे पहान बाबा या पद्दा गही जो नम्है आदिवासी सरना परिवार गही जो रीति रिवाज गही अन्ने मना गे तैयार रअदी? हाँ। जय करम बाबा, जय करम बाबा, जय सत धर्मेस, एम निंग्है नामे ननर की प्रार्थना नना लगदम, इन्ना जयमंती धरम आयो बाकी नीनू, है ना? जय चाला बाबा, जय करम बाबा, जय धरम बाबा, जय करम बाबा, एम अक्कुन प्रार्थना नना लगदम, प्रार्थना ननर की झंडा इजता लगदम। हे सत धर्मेस, इन्ना निंग्है किरपा मंजा, जयमंती धरम आयो और बिमल धरम बाबूस सरना धर्म नू, स्वयं गही धर्म नू, खुद गही धर्म नू वापसी नंजर, दौलत से एम होरमम उधरार की एम वापसी नंजकम, पत्तर के और ईर गे एड़पा नू अक्कुन प्रार्थना, भजन, प्रवचन, ख़ेख़ेल पूजन ननर की झंडा इजतालदम, ई झंडा ती प्रेम चिके, प्राकृतिक स्वभाव चिके और सुख शांति चिके। जय चाला। श्रद्धा तीन गोड़ लगा होरमर। अन्नन मिंखा, दोनों ख़ेक्खन जोड़ा और प्रार्थना ननोत। जय करम बाबा। जय चाला। आशीर्वाद ननके। जय सरना, जय सरना, जय सरना। तो इन्ना बा आवेदन के सचमुच इन्ना ईर गही घर वापसी मंजा और घर वापसी गही तुरंत बाद नू सरना झंडा गड़ी मना लगी रई, ताकि नाम पक्का पक्का सरना अंदर से भी, बाहर से भी, विचार से भी, ओन्ना मोख़ना नू, होरमी चीज नू नम्है सरना दिम मन्ना चाही, प्राकृतिक दिम मन्ना चाही, से ले बहुत सुंदर तरीका से कोम झंडा इजतालदम। जय चाला, जय चाला। जय करम बाबा, जय ससुर, कितना, कितना, कितना दिन, जय चाला, जय चाला, जय सरना, जय सरसीदा, जय शक्ति कुटा मुड़मा। जय चाला, जय चाला। बरचा चाला।